अस्सलाम वालेकुम। तकरार ड्रामे जी तफ़सील सां ऐं धमाकेदार ऐं ज़बरदस्त कहानी ॿुधाईंदा हलूं जेका नेक्स्ट एपिसोड दोस्तों अचण वारी आहे किस्त इन जी एडवांस इन्फॉर्मेशन तव्हांखे ॾींदासीं इन नंढड़े वीडियो में। पहिरियां इनखे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहानी सम्झ में अचे। छा नवाब खान मीर सां धोखो कंदो ऐं नैना उन खां वठी करे मीर खे बि जेल कराए छॾींदो? छा नेक्स्ट एपिसोड में दोस्तों नैना खे नवाब खान मारे छॾींदो? छा किस्त जेका अचण वारी आहे दोस्तों उन में सिजावल खान लाला खे पूरो कंदो या हाकिम ज़ादी खे जेको आहे सिजावल पूरो कंदो? सॼी कहानी ॿुधाईंदासीं इन नंढड़े वीडियो में। छा मूसा नेक्स्ट एपिसोड में जेल मां छुटी ईंदो या न? पहिरियां इन वीडियो खे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहानी सम्झ में अचे ऐं उदासी टीवी यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। अगर फेसबुक पेज ते ॾिसी रहिया हो त इनखे फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। तव्हांखे कहानी ॿुधाईंदा आहियूं दोस्तों। हाकिम ज़ादी सिजावल खान जे चवण ते यानी उनजी घरवारी हाकिम ज़ादी लाला के पंहिंजे घर वठी ईंदी नेक्स्ट एपिसोड में। उनखे चवंदी तव्हां असां गॾु रहो। इते हाकिम ज़ादी ख़ुशि थींदी त मां हिते रही तव्हांखे ज़हर ॾेई सिजावल खान खे पूरो कंदुमि। लेकिन हू नज़र रखणु चाहिनि था सिजावल खान वारा लाला ऐं हाकिम ज़ादी ते त मतां इहे असांजा दुश्मननि या सॼण हो इन्हनि जे पोयां हे हुननि जे पोयां नेक्स्ट एपिसोड खां इन्हनि जी कहानी स्टार्ट थियण वारी आहे। ऐं तव्हां इहो बि ॾिसंदो त मीर सां नवाब खान धोखो करण जी कोशिशि कंदो। दिल में हू कोशिशि कंदो त नवाब खान चवंदो त मां नैना हासिलु करे वठां मीर खां ऐं मीर सां उहो वाइदो पूरो न कयां। मीर खे बि कंहिं न कंहिं तरीक़े बाद में रस्ते सां हटाए छॾियां। लेकिन मीर बि सियाणो आहे, इहा करते ई कान करणु ॾींदो। ऐं हाणे भावल जे मथां बि प्रेशर ऐं संगत जो ऐं उनजी न्याणी जो बि ज़ोर पवंदो तूं मीर सां जेको आहे ठाह कर। भावल तंग थी करे पोइ इहो क़दम ठारो खणंदो लेकिन लेट एॾी तकड़ में न। लेकिन इहे ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं। दोस्तों नेक्स्ट एपिसोड में तव्हां इहो बि ॾिसंदो त हाणे सिजावल खान मूसा खे छॾाइण जी कोशिशि कंदो। छाजे करे हू सम्झी चुको आहे मूसा न छुटो त असां बि ईअं ॿधिजी मारिजी वेंदासीं।